सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। हिमाचल प्रदेश में 68 सीट लेल पड़ल 75% मतदान। 412 उम्मीदवार के भाग्य के फैसला 8 दिसंबर के होयत। तेलंगाना में बंद उर्वरक फैक्ट्री के फिर से चालू कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। गुजरात के घोषणा पत्र में कांग्रेस कहलक जे गुजरात में कांग्रेस के सरकार बनल त मोदी स्टेडियम के नाम बदल के फिर से सरदार पटेल के नाम पर कैल जाए। उ साथे साथे 10 लाख सरकारी नौकरी देवे के भी वादा कैलक। राष्ट्रपति पर बयानबाजी करे वाला टीएमसी नेता अखिलेश गिरी के हो रहल है भारी फजीहत। दिल्ली, उत्तर प्रदेश, हिमाचल प्रदेश में महसूस कैल गेल कल भूकंप के झटका। एम्स के डायरेक्टर डॉक्टर गुलेरिया लेलन वीआरएस उ 2024 में होवे वाला हलन रिटायर। गोपाल इटालिया के खिलाफ मुकदमा दर्ज कैल गेल। ई प्रधानमंत्री के माय के प्रति देलन हल विवादित बयान। 8 हवाला कारोबारी के पुलिस धर दबोचल। पहाड़ी इलाका में हो रहल है जोरदार बर्फबारी। चमोली, केदारनाथ के पहाड़ बर्फ से ढकल। ऑस्ट्रेलियाई जहाज पर 800 यात्री कोरोना संक्रमित भेटैलन। नेपाल में हफ्ता दिन के अंदर दोसर बेर महसूस कैल गेल भूकंप के झटका रिक्टर पैमाना पर तीव्रता 5.4 आंकल गेल। ब्रिटेन के पूर्व प्रधानमंत्री बोरिस जॉनसन कहलका कि भारत ब्रिटेन के एक दूसरा के जरूरत है। राष्ट्रीय लोक अदालत में गया जी में 3000 से बेसी मामला के निपटारा कैल गेल। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित कैल गेल काव्य संध्या 429 जकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। ई अवसर पर बाल मुकुंद अगम्य के कविता संग्रह परत दर परत के विमोचन भी कैल गेल। डोभी के बहेरा गांव में ईंट पत्थल से पुलिस बल पर कैल गेल हमला। इमामगंज के रोंगहा गांव के बगीचा में दुपट्टा से लटकल भेटायल युवती के लाश। अब कुछ खेल के समाचार। टी20 विश्व कप के फाइनल मुकाबला आज पाकिस्तान और इंग्लैंड के बीच मेलबोर्न में खेलल जाए। पानी बरसे के उम्मीद है। जे आज पानी बरसल तब ई मैच कल भी खेलल जा सका है। अंडर 16 क्रिकेट मैच में भारत के मंजूनाथ 165 गेंद पर बनैलन 407 रन, जे विश्व रिकॉर्ड है। हिना बल्लन 300 मीटर में राष्ट्रीय रिकॉर्डर। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।